कवले बिया पढ़ के भेजला ओके कवले जाई ना के कटवले बिया तो मारो मारो ये बड़े काम भैया इ तो नाने में लव कइले बिया तो मारो मारो ये बड़े काम भैया इ तो नाने में लव कइले बिया पढ़ के भेजला ओके कवले जाई ना के कटवले बिया पढ़ के भेजला ओके कवले जाई ना के कटवले बिया तो मारो मारो ये बड़े काम भैया इ तो नाने में लव कइले बिया तो मारो मारो ये बड़े काम भैया इ तो नाने में लव कइले बिया तो मारो मारो ये बड़े काम भैया एकरा से पूछी साचे हम बतिया हमारा के झाड़ के भगावेले धैले बा एकरा कौन बीमारी हमरा से नाही बतावेले हमरा से नाही बतावेले हमरा से नाही बतावेले एकरा से पूछी साचे हम बतिया हमारा के झाड़ के भगावेले धैले बा एकरा कौन बीमारी हमरा से नाही बतावेले कैसे जियल जाई अब समाज में टेंशन बढ़वले बिया कैसे जियल जाई अब समाज में टेंशन बढ़वले बिया तो मारो मारो ये बड़े काम भैया इ तो नाने में लव कइले बिया तो मारो मारो ये बड़े काम भैया इ तो नाने में लव कइले बिया शरम सब धोके इ फेंकेला सकेहू के बात नहीं मानेले का होला मम्मी पापा के इज्जत इ बात तनको ना जानेले इ बात तनको ना जानेले इ बात तनको ना जानेले लाज शरम सब धोके इ फेंकेला सकेहू के बात नहीं मानेले का होला मम्मी पापा के इज्जत इ बात तनको ना जानेले पढ़े के बहाने मिले उजाले पागल बनवले बिया पढ़े के बहाने मिले उजाले पागल बनवले बिया तो मारो मारो ये बड़े काम भैया इ तो नाने में लव कइले बिया तो मारो मारो ये बड़े काम भैया इ तो नाने में लव कइले बिया राइटर एसपी राजा ए भैया इ बात हमसे बतवले हो अली भाई उपेंद्र भैया ओकरा के बड़ी समझैले हो ओकरा के बड़ी समझैले हो ओकरा के बड़ी समझैले हो राइटर एसपी राजा ए भैया इ बात हमसे बतवले हो अली भाई उपेंद्र भैया ओकरा के बड़ी समझैले हो सिद्धू बाजी जिए न पाई ऐसन कइले बिया सफुला नेपाली जिए न पाई ऐसन कइले बिया तो मारो मारो ये बड़े काम भैया इ तो नाने में लव
कैले बिया तो मारो मारो ये बाड़े का हम भैया ई तो नाने में लव कैले बिया तो मारो मारो ये बाड़े का हम भैया